एक दिन बलिया में प्रोग्राम रहे हमरे कुंवर जी के। अभी कुंवर जी वो लय गौले रहे तले इतना बाउर लय बजावल एगो चाचा लाठी लेके मारे पड़ गए बजावत तर की आज भर ढील दो आ ढोरी जनी छील। अरे डुमरी चलो ना डुमरी का करे जाई जन करे के बाद डुमराव नगर पालिका में ना अब तो चाचा लाठी लेके चल दिहले मारे खातिर कहले कि रोक जो तोरा के छिलवा देता नहीं जैसा ही चले कि मार दे तले महेश बाबा का हम धन्यवाद देते पुरानिया हो गई नहीं लेकिन इज्जत बचा ली जस चले कि लठिया मार दी तले महेश बाबा दोनों हाथ जोड़ के लठिया के सोझवा निहुर गई लठिया भुलवा ली काजल ई ना देखल तू लोग बाउर महेश बाबा कलयुग के कृष्ण निकल गए अब तू बाउर बोले लगल देखा गणेश जी का बोला लिया हालांकि कुंवरों जी देखने की पहल का सुमिरन नय गौनी है सरदा मैया तुर जनी आस हो तारा के बोलावे ला कमल बास हो हम बुझ गनी के डेरा गइल बारे ई जान गइल बारे यही से बोलावे ला कमल बास वो बिना छील हम बुझ गए। ऐसा ही ये खाली कुंवर जी आ कुंवर जी के मेहरारू कहीं घूमे जात रहे पिकनिक मनावे आज दिन भर घूमत फिरत चाचा जान जाए सांझी के होटल ना मिलल एगो धर्मशाला देख के आ दोनों मर्दे मेहरारू वही जे रोक गइल धर्मशालावे में एगो धोबी भाई के गधा भुलाई रहे वो अपन गधावा खोजत हारल था जाके धर्मशालावे में रोक रहा आ एगो भाई एक टाली ऊख लदले रहले घरे ले जात रहले आ उनको सांझ हो गइल वो धर्मशालावे में रोक गइल चार आदमी हो गइल दू प्राणी एगो गदहा वाला भाई एगो ऊखवा वाला जान पहचान भइल यहाँ कनी कम कमल बास को रहे जिला पार्षद चौथा वाली जीतल बे अच्छा रौरे कुंवर जी हैं भइल की चार आदमी बानी जा त काय अलग अलग खाना बनी एके में खाना बनो लिट्टी चोखा लागल चारों आदमी खा लिहल जब सूते के बेरा भल तक कुंवर जी कनी के देखो तू लो तो अकेले बारो हम परिवार के संगे बानी हम देवाल कर सूत लोकल के ठीक बा देवाल कर सूती देवालवा के सट के यहाँ के मेहरारू एक बाद कुंवर जी एक बाद जेकर गधावा भुलाई रहे धोबी भाई एक बाद जे ऊखवा लाद के ले जात रहे ऊ सूत गइल 12 रात बजल जब 12 रात बजल अब तो दोनों प्राणी के एकदम अब उखी बिखी ले से लगा कुंवर जी कहने के देखो दोनों सूत गइल बारे से आओ काम लागल जब काम लागल तो कुंवर जी मौगी से साए से कहने के कैसन लागत बड़ा मजा आवता रोका मौगी से कि ऊ तू को मत सुन स कैसन लागत बड़ी मजा आवता हो जब कुंवर जी पूछनी कि कैसन लागत यहाँ के मेहरारू कहे कि मत पूछी तीनों त्रिलोक लौकत तीनों त्रिलोक लौकत जब तीनों त्रिलोक के नाम गदहावा ला भईवा सुनलस कि ना पटे उठ के बैठ गए ए कुंवर जी बो दादा तारा तीनों त्रिलोक लौकता त तनी हमर गदहावा देखो तू कौना लोक में बा दिन भर खोजत हार गइल बानी कुंवर जी के मेहरारू दोनों जागल बारे से खींची जब खींचे के नाम ऊख वाला भईवा सुनलस कि ना तले उठ के बैठ गए कहलस कि सुनो एक कहे तो ऊख गिन के लदले बानी एगो अगर खींचा गई त दोनों जना के मार के चिपरी काट दे एको बितका घसके के ना चाहिए एको बिता घसके के ना चाहिए खींचा खींची ना।